शादी वादी करना होही त इहें करहू संगवारी हो, एक नंबर जगह हे। वो काय बोले, स्टार्टिंग अगर एक आते ये दे। छोटे छोटे बना। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज के मोर ब्लॉग वीडियो में स्वागत है आप मन के। आज मैं ह ये दे रायपुर जात हूँ, तो आज कुछ काम आ गए रायपुर में, तो काय काम आए तेला आप मन ला रायपुर में जाके बताहूँ। तो वीडियो में बने रहू लास्ट तक। एमन सब काम आथे, गड़ा कर डाले हे, तो छूट में डाले के नहीं रहिथे। बनाए से अब बीच लाइन में खड़े रे, शर्म नहीं लगता। आज नहीं पोसावे ना चीज। तो देख सकथा संगवारी हो, हमन ए समोदा के पास पहुंच गए हन। एती बहुत ही शानदार नजारा हे। ए दिन में देख, गर्मी के दिन हे, तभो ना इतना शानदार ये रे खेत वेत हे। खेत वेत में स्पेशल धान वान बोए हे। एक नंबर लोकेशन हे, देख सकथा। ये रे, ये रे, कागदेही गांव आ गया, कागदेही। तो संगवारी हो, समोदा आ चुके हैं हमन ह। यहाँ मस्त कचाकच मार्केट है यहाँ के, दोनों तरफ देख सकथा। ये दे। एक अच्छा पुराना एक जगह हमन खीरा खाए बर रुकेन संगवारी हो, ककड़ी उकड़ी खाए बर, देख सकथा। कहाँ के हरे ये जगह, बताओ कमेंट करके। सकथा संगवारी हो, तो देख सकथा संगवारी हो, हमन एदे रायपुर पहुंच गए हन। मंदिर हसौद के आगे आ गए हमन, एदे ओवर ब्रिज के नीचे उतरत हन। देख सकथा संगवारी हो, का मस्त मैरिज प्लस है एक से एक, का शानदार। तो नहीं, हाँ, देख सकथा। ये दे, कोनो शादी वादी करना होही त इहें करहू संगवारी हो, एक नंबर जगह है। वो काय बोले, स्टार्टिंग अगर एक आते भी हो, स्टार्टिंग एक से एक मैरिज प्लस दिखात हूँ आप मन ला। ये देख सकथव, एक नंबर। एक और दो डिजाइन पर मोर तरफ है। ये जोरा के मॉल हरे का ना दोस्त सामने। एक नंबर मॉल। इहे आए? मैं एको बार नहीं आया। अभी अभी आए नहीं हो, ये दे, एक कनी बार घूमे टूर टूर दी है। और चुके हैं, ये दे, देख सकथव, ये दे, सब दिखे हैं। हमन ला एक ठो कार के शोरूम में जाना रहिस हे, यूज्ड कार के देखे बर। देख के ला देखत हन, देख के बताबो आप मन ला, फिर वीडियो में बने रहो। निसान के। मैग्नेटो मॉल। हुंडई। ये देख सकथव संगवारी हो, रायपुर शहर आ चुके हैं मैग्नेटो मॉल के पास। ये देख सकथव रायपुर शहर। देख सकथव संगवारी हो, ये दे मेर गाड़ी देखे बर आए हमन ह, कार वार एक आध ठो पसंद आही त लेबो करके। तो देखथन का का रेट बोलत हे ना, तो बने रहो वीडियो में। हमर गाड़ी दे हन, काबर कि गाड़ी कुछ काम रिसे त ओला छोड़े हन इहाँ बनाए बर दे बर। अब हमन वापस घर जाथन बस से, देख सकथव। संगवारी हो, नाश्ता करे बर कतका दूर आए हन, एदे रेंगत। रेंगत रेंगत जात हन। कोन जगह हरे, कमेंट करके बताहू। ये देख सकत नाली। मौसम ला देखा संगवारी हो, कतका शानदार। संगवारी हो, कई घंटा हो गए, साला बस नहीं मिलत हे, इही जगह खड़े हन। समझ से बाहर हो गए, 1 घंटा ज्यादा हो चुके हैं। और रायपुर ला ए दे 7 बज गे रहिसे, 7 बजे रात के मैं आए हूँ और अभी ये दे तुरंत ही घर आए हूँ। तो दिन भर आज बस के चक्कर में 1 घंटा बस ही नहीं मिलिस हमला रायपुर में। तो मैं बस ला इंतजार करत करत दिमाग खराब हो गइस हे। तो मैं अब घर पहुंच गया संगवारी हो। आज के ब्लॉग ला इही में खत्म करता हूँ। मिलथन फिर अगले ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।